आई जब भैया बीएम हिट म्यूजिक के माध्यम से जेकर निर्माता भानु प्रताप जी आप लोग के बीच में आज एगो सामाजिक गीत रख रहल बानी। समय के देखते हुए एक आदमी बड़ी विपरीत परिस्थिति से गुजरत बा और वो परिस्थिति के देख के वो आदमी के दिल से एगो आवाज निकलल बा। आई आप लोग के गाना के माध्यम से हम बतावत बानी। कहे के बा गजब गजब के लोग बा जग में, स्वार्थ भइल समाज हो, दुख में कहाँ बा केहू संगतिया, ए दुनिया में आज हो। हित परित हिताई मिताई जात छोड़ देला हो, हित परित हिताई मिताई जात छोड़ देला, जब समय होला कमजोर, जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला, जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला। हित परित हिताई मिताई जात छोड़ देला हो, हित परित हिताई मिताई जात छोड़ देला, जब समय होला कमजोर, जब समय होला कमजोर हर कोई साथ छोड़ देला, जब समय होला कमजोर हर कोई साथ छोड़ देला। क्या बात और भक्त आदमी कहत बा बनला के 10 गो साथी बिगड़ला के केहू ना, आपन बनैबा कैसे केहू तोहार होई ना। बनला के 10 गो साथी बिगड़ला के केहू ना, आपन बनैबा कैसे केहू तोहार होई ना। के हाथ जब हाथ हाथ से हाथ छोड़ देला हो, के हाथ जब हाथ हाथ से हाथ छोड़ देला, जब समय होला कमजोर, जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला, जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला। आज के इस समय बा कि भाई भाई के लेखे हो, वो आदमी कहत बा अखिया से लोर झरे केहू ना पोछवैया, केहू ना सहैया होला सितम के समैया।
अखिया से लोर झरे केहू न पोछवैया, केहू न सहैया होला सितम के समैया। धर्म कर्म रीति और रिश्ता नात छोड़ देला हो, धर्म कर्म रीति और रिश्ता नात छोड़ देला। जब समय होला कमजोर, जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला। जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला। इत परीत हिताई मिताई जात छोड़ देला हो, इत परीत हिताई मिताई जात छोड़ देला। जब समय होला कमजोर, जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला। जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला। जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला। जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला।